हाय संगवारी हो, welcome bank CG. संगवारी हो, मोर नाम सुभाष चंद हे अउ आप मन देखत हव मोर यूट्यूब चैनल सीजी। त संगवारी हो, आज के वीडियो में आप मन ला बताहां किशन सेन के लाइव शो कहाँ अउ कौन सा क्षेत्र में हे। जी हाँ संगवारी हो, अगर ए डेट में आप मन बुक करना चाहत हो तो किशन सेन के लाइव शो नहीं मिल पाए। तो चलो संगवारी हो, आप मन ला बता देत हूँ कि किशन सेन के लाइव शो कौन कौन सा डेट में हवय। अगर संगवारी हो, जो जो प्लेस मैं पढ़त हूँ या फिर जो जो प्लेस मैं आप मन ला बतावत हूँ, वो प्लेस में अगर आप मन के नियर सिटी या फिर नियर गांव में हो तो जाके आप मन देख सकत हो। बहुत ही अच्छा रहिथे किशन सेन के लाइव शो, और किशन सेन भैया के साथ सेल्फी भी आप मन ले सकत हो। बहुत सारा लाइव शो मैं अटेंड कर चुके हूँ, तो सेल्फी लेवन भी देथे, ठीक है ना। तो मोर पास ये लिस्ट, तो चलो मैं पढ़त हूँ, ठीक है ना, कौन कौन सा डेट में है। तो संगवारी हो, 24/12/2021 को हवय, कोहरेंगा बेरला में है, 24/12/2021 को। चलो सेकेंड डेट पढ़थन, 25/12/2021 को हवय कलमीडीह भाटापारा मित्रों। चलो नेक्स्ट डेट पढ़थन, 26/12/2021 को हवय ना पाटन में है, 26/12/2021 को। 27/12/2021 को हवय गबराडीह छुईखदान में। जी हाँ संगवारी, गबराडीह छुईखदान में है। और 28 को है कुटेरी कला। जी हाँ संगवारी, कुटेरी कला में है। मोबाइल नंबर भी डिस्प्ले होवत हे, अगर कोई बताए मोर से गलती हो तो आप मन कॉल करके और पूछ सकत हो, ठीक है ना। 29/12/2021 को हवय त्रियाभाट, 30 को हवय खरोदा सारंगढ़ में। तो संगवारी हो, ये जो डेट है पूरा किशन सेन के लाइव शो के डेट है, मतलब 24 से लेकर पूरा 21 तक है। 24/12/2021 से लेकर 30/12/2021 तक पूरा लगातार लाइव शो है, ठीक है ना। तो ये जो डेट में मैं बताया हूँ, अगर आप मन के आसपास के सिटी या फिर गांव में होय तो जाके आप लाइव शो देख सकत हो, बहुत ही अच्छा लगता है। और लाइव शो कहे जाए तो 12 बजे शुरू हो जाथे और जो 6-7 बजे तक चलथे, ठीक है ना, अगर सिचुएशन ठीक रहिथे तो। और मैं बहुत सारा लाइव शो भी अटेंड कर चुके हूँ, तो बहुत अच्छा लगता है, बहुत मजा आथे और बहुत सारा ऑडियंस भी जाथे। और संगवारी हो, अगर आप मन देखे ल जाओ लाइव शो तो मास्क वगैरह जरूर पहन ला, काबर यार अभी कोरोना के बहुत ज़्यादा सीजन चलत हे, ठीक है ना, तो बहुत ज़्यादा क्राउड रहिथे, कहाँ कौन इंसान कहाँ कहाँ से आथे, तो ये जरूर केयर करहा। और संगवारी हो, अगर किशन सेन के अपन लाइव शो बुक कराना चाहत हो तो संगवारी हो, अगर किशन सेन के अपन लाइव शो बुक कराना चाहत हो तो ओकर मोबाइल नंबर आप मन ला ओकर गाना में मिल जाए, आप मन सर्च कर सकत हो, ठीक है ना। तो ये डेट में जावा यार, अगर आप मन के आसपास होय तो, ठीक है ना। अधिक जानकारी के लिए कॉल कर सकत हो। तो फिर मिलते हैं संगवारी हो कोई अन्य वीडियो में, ठीक है ना।